भनेर डोर विश्वासको। नाता मनको अटुट छ, निभाउँछु साथ सँगै। यात्रा हाम्रो यो छ कठिन, गर्छु पार यो साथ सँगै। उडिरहेछ, बढिरहेछ। फिजाइ पङ्ख सम्बन्धको। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर नाप। ज्याझ्वः उदाय् सः, रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जय् जक। भाषा, कला, संस्कृति दक्वं कःघाना। शहरनिसें गां गांया सः थ्वय्‌कः वइगु। नुगःया खँ दक्व नेपाः, नेपाःमिया छिगु थ्व रेडियो उपत्यका खः। नेपाल देय्‌या उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, भाषा, साहित्य, कला, संस्कृति च्वनापिं। उदाय् झीपिं तुलाधर, कंसाकार, स्थापित व शिलालिपि। ताम्राकार, शिखराकार व सिन्दुराकार, बनिया व शिलाकार, गुफो स्वां स्वापी। बढिजा अनेक, छेँ जक मखु, दय्‌कामि झीपिं। छगू हे धर्म, छगू हे भाषा, छगू हे बाजने। समाज गुंगू स्वाया माथें। अन वयापिं उदाय् झीपिं, उदाय् झीपिं, उदाय् झीपिं। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। समुदाय निंतिं सञ्चार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्ज न्यनाच्वनादीपिं सकल सकल न्यनामि भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय् जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः खः उदाय् सः, उदाय् सः ज्याझ्वः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधर लिसे छिकपिन्सं मदिक्क न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग, radioupatyaka.com.np याना हलिंन्यंक, रेडियो उपत्यकाया बेबेज्या च्वंगु सामाजिक सञ्जाल फेसबुक पाखें छित प्रत्यक्ष रूपय् थुगु इलय् न्यनाच्वनादीगु ज्याझ्वः खः। अवश्य नं थौं उदाय् सः ज्याझ्वःया 201 गू ब्व थ्यने धुंकूगु दु। छिकपिन्सं वंगु वालय् विशेष 200 ब्व न्यनादिल, थुकिया निंतिं यक्व यक्व सुभाय्। अले 200 ब्व थ्यंकेत छिकपिनिगु साथ, सल्लाह, सुझाव, हौसला जितः न्ह्याबलें मदिक्क निरन्तर रूपं छिकपिन्सं बियादिल। उकिया निंतिं नं जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। न्यनामि भाजु मय्‌जुपिं, उदाय् समाजया जःपिं, उदाय् सः एफएम व्यवस्थापन समितिया नायःनिसें कयाः फुक्कसितं जिं थ्व ज्याझ्वः मदिक्क निरन्तर रूपं छकः नं लिसा मकासे न्ह्याके फु धइगु छिकपिनिगु साथ, सल्लाह, सुझाव व आशीर्वाद हे खः। अय्‌जूगुलिं थ्व उदाय् सः ज्याझ्वःया मू तातुना, मू मर्म, मू आजु धइगु हे उदाय्‌तय्‌त प्रचार प्रसार यायेगु, उदाय्‌तय्‌सं यानाच्वंगु विभिन्न विभिन्न ज्याखँ समाजय् न्ह्यब्वयेगु हे तातुनाः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया परिकल्पना सनाच्वंगु थुगु ज्याझ्वः झीसं न्ह्यब्वयाच्वनागु जुल। झासँ थौं उदाय् सः ज्याझ्वःया निसःगु छगू ब्व थ्यंगु दु। निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु ज्याझ्वः थौं शुभारम्भ यायेपाखे वने छपु न्ह्यइपुसे च्वंगु लोकंह्वाःगु म्ये। अले जि थ्व म्ये सकलें उदाय् सः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं न्यनामि भाजु मय्जुपिन्त देछानाच्वनागु जुल। ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वलय्। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु अले लोकंह्वाःगु म्ये धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। ज्याझ्वः उदाय् सः हरेक बुधबार सुथसिया 8 ताःत्या इलंनिसें 9 ताःत्या ई तक जि बिगेन तुलाधरलिसे छिकपिन्सं न्यना वयाच्वनादीगु ज्याझ्वः खः। ज्याझ्वः उदाय् सः धाःसा झीसं उदाय् म्हसीका, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा यासें वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु विभिन्न कथंया विषयवस्तु ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु दौरान थौं नं उदाय् सः ज्याझ्वःया झी दकलय् न्हापांगु ब्वपाखे वनेगु ई जूगु दु। न्हापांगु ब्व धाःसा थौं झीसं छिकपिन्त मचा दबू ज्याझ्वः न्ह्यब्वयाच्वनागु जुल। मचा दबू ज्याझ्वः धाःसा मस्तय्सं यानाच्वंगु विभिन्न खँत, मस्त साहित्य जुइफु, खँल्हाबल्हात कःघानाः वय्कःपिन्सं यानाच्वंगु ज्याखँ छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयेगु, अले वय्कःपिनिगु प्रतिभा न्ह्यब्वयेगु आजु कयाः झीसं थ्व मचा दबू ज्याझ्वः न्ह्याकागु जुल। मचा दबू ज्याझ्वःया मू आजु धइगु हे मस्तय्त नेपाल भाषां खँ ल्हाकेगु, थःगु मांभाय्‌यात मतिना याकेगु हे खः। अय्जूगुलिं छिकपिन्सं थुगु खँय् नं वाः चाय्काः थःगु मस्तय्त नं ब्वति कायेगु मन दुगु खःसा उदाय् समाजय् स्वापू तयादिसँ। छिकपिन्सं स्वापू तयादीगु थें झीसं छिकपिन्थाय् वयाः छिकपिनि मस्तय्गु नं खँ थुकथं तयेगु बचं बिसें थौंया मचा दबू न्यनेपाखे वने सहकर्मी लोचन तारा तुलाधरपाखें। न्यनादीपिं सकल केहेँ किजापिन्त लसकुस। थौंया मचा दबू ज्याझ्वलय् थौं विशेष प्रस्तुति न्ह्यब्वये त्यना। दरवाज हाई स्कुलं न्यायेकूगु नेपाल भाषा च्वखँ धेंधेंबल्लाः कासाय् न्हापा जुइत ताःलाःम्ह युजला शिलाकारया प्रस्तुति थौं न्ह्यब्वये त्यनागु दु। युजलां थःगु लकडाउनया अनुभव अनलाइन धेंधेंबल्लाः कासाय् न्हापा जुइत ताःलाःगु खः। आः न्यनादिसँ युजला शिलाकारया प्रस्तुति वय्कःया सलं। ज्वजलपा सकसित, जि युजला शिलाकार, विजेश्वरी सेकेन्डरी स्कुलया कक्षा 6 ख ब्वनाच्वनाम्ह विद्यार्थी। छिकपिनि न्ह्यःने जिगु लकडाउनया अनुभव कनेत वइच्वनागु दु। जिगु लकडाउनया अनुभवया शीर्षक खः, लकडाउनय् जिगु छत्वाःचा अनुभव। वंगु वर्षया लिपांगु इलय् जि 5 क्लासया लिपांगु जाँच बीत ब्वनाच्वनागु इलय् छगू समाचार तसकं प्रचार जुल कि चीनया वुहान शहरं तःजि न्हूगु भाइरस कोरोना भाइरसं यक्व हे मनूतय्त बिरामी यात। तसकं याकनं याकनं व यक्वसित सरे जुइगु उगु रोगं सीपिं नं अप्वल। छेँखंलिसें ज्वःलाःगु लक्षण दुगु उगु रोग तसकं याकनं याकनं छम्ह मनूयापाखें मेम्हेसित सरे जुइगु व सीपिं नं अप्वया वंगुलिं संसारय् हे फैले जुइफु धकाः विश्व स्वास्थ्य संगठनं अनुमान यानाः संसारया दक्व देशयात सावधानी अपनय् यायेगु लागि सूचना जारी यात। हाकनं उगु रोग अप्वः मनूत मुनेगु थासं छम्ह मेम्हयात सरे जुइ कथंया रोग जूगु व उकित मू प्वंकेगु खोप वा वासः व रोग जुइ धुंकाःया लागि नं खास वासः मदुनिगुलिं उकिंपाखें बचय् जुयाः रोग मप्वंकेगु हे बांलाः धासें मनूत छम्ह मेम्ह नाप सम्पर्क मयात व मेमेगु सामानत प्रयोग याःबलय् नं सावधानी अपनय् यात धासें अप्वः मनूत मुंके मबीत व तातापाक वये वने मजुइकथं उपाय छ्यलेत अनुरोध याःकथं मेमेगु थीथी देशं थें नेपालं नं लकडाउन यायेगु निर्णय यात। थथे सरकारी निर्णयया सूचं वयेवं दक्व स्कुल, कलेजं ब्वनेगु ब्वंकेगु ज्या बन्द यातसा जिमिगु स्कुलं नं याकनं जाँच कयाः स्कुल बन्द यायेगु कथं जाँच काल। जाँच काये सिधयेवं म्वाःमदय्क छेँनं पिहां मवनेत धासें मेगु सूचं मवतकया लागि धकाः स्कुल बन्द यात। लिसें सरकारपाखें धाःगु लकडाउन नं चैत 10 गतेनिसें सुरु जुल। लकडाउन थ्व शब्द जिं दकलय् न्हापां न्यनागु जुयाः थुकिया अर्थ छेँय् मांबाःयात न्यना। थ्व छगू कथंया कर्फ्यू थें हे खः धकाः धाःसां थुकिया खास अर्थ ला वय्कःपिन्सं नं बांलाक थुइकाबी मफुत। न्ह्याथें जूसां स्कुलया बिदा धाल कि खुसि जुइपिं जिमित लकडाउनं छगू लसता हयाबिल। बिदा कथं लकडाउनं च्वनाम्ह जितः निन्हु स्वन्हु ला न्ह्यइपुक हे च्वनाः अःपुक हे बिते जुल। छेँय् मांया नं हथासं जा थुइमाःगु अलमल मदुगु व हथासं नये त्वनेया म्वाःगुलिं याउँक हे बिते जुल। करिब 1 हप्ता लिपा धाःसा छेँय् च्वने थाकुया वल। तले कुने जक जुयाः न्हि छ्वये थाकुल। खयेत ला लकडाउन छुबे हे न्ह्यः छेँय् नेट लाइनया सुविधा कया दुनिगुलिं जि दाइ व बाया अप्वः ई नेट लाइनय् च्वनाः थःपिन्त यःगु वेबसाइट स्वयेगु ज्या अप्वल। जिं फेसबुक, दाइचिया म्युजिक सम्बन्धी वेबसाइट, अले बाया थीथी खबरलिसे मेमेगु जानकारी दइगु वेबसाइट स्वयेगु, ममिया चाहिँ जिलिसे हे फेसबुक स्वयेगु, नापं जिमि पाजुपिं नापंया पारिवारिक भाइबरय् च्वनाः खँ ल्हायेगु ज्या अप्वल। हाकनं अमेरिकाय् दुम्ह जिमि काका नाप फोटो स्वयाः खँ ल्हायेत अजिमा व बाज्या नं कम्प्युटरय् न्ह्यःने च्वनाः खँ ल्हायेगु ज्या नं अप्वल। थथे नेट लाइनया भरय् ई बिते यानाच्वनापिं जिमित छन्हुया इलय् नेट लाइनया धिबा पुलातःगु ई सिधयाः निन्हु लाइन मदुबलय् न्हि बिते यायेत तसकं थाकुल। धिबा पुलेत छेँनं तापाक्क पिहां वने मज्यू जक मखु कि धिबा पुलेत सम्बन्धित अफिस नं मचाःबलय् अनलाइनय् पुलेत माःमाः बल्ल मेगु त्वालय् ई-सेवाया एजेन्टया अफिस वनेत। अन तिकातःगु फोनय् सम्पर्क तयाः अफिस चाइ धाःगु इलय् वनाः दां पुलाः नेट लाइन चाय्‌के खन। थ्व दक्व ज्या बांनं यानादिल। हाकनं स्कुल बन्द जूगुलिं थीथी टिभी च्यानलं नं पढाइ सम्बन्धी कार्यक्रम चले यायेगु सुरु याःगु जुयाः जि जिथाय् छेँय् डिस होमपाखें प्रसारण जूगु क्लासय् नं च्वना। दरबार नांगु संस्थां चले याःगु थुगु कार्यक्रम जिमिगु स्कुलं ब्वंकेगु किताब लिसें ज्वःमं मलाःसां मेगु छुं छुं खँ सीके फइ धकाः बानं धयादीगुलिं उकी प्रसारण जू सामग्री ब्वना। संसारयात हे ख्यानाः दैनिक जीवनयात सीमित यानाबी फुगु थुगु कोरोना भाइरस थःगु रूप हिले फुगु गुणकथं रूप हिला वःगु छगू न्हूगु गुण दुगु भाइरस खः। थ्व भाइरस खालि मिखां खंके मफुसां माइक्रोस्कोपं स्वइबलय् मुकुट, यानि कि क्राउन पुनातः थें खनेदइगु जुयाः उकिया हे आधारं कोरोना भाइरस धाःगु जुल। अले थ्व भाइरसं यानाः मफुइ व भाइरसं संक्रमित जुइपिं मनूतय्‌सं पाखें पिहां वःगु ई, खइ, न्हि आदिपाखें मेपिन्त पुनेगु ल्वय् खः। थुगु भाइरस यानाः मनूत मफइ धाइगु सास सेखं चायाः ज्वर वयाः सासः ल्हाये थाकुइ जुयाः ज्यान वनीगु खः। खय्‌त ला इलय् हे अस्पतालय् भर्ना जुयाः आइसियूलय् अक्सिजन कयाः उपचार याःसा रोगी मनूत लना नं वं। जिमिगु स्कुलया खँय् धाःसा चैत 10 गतेनिसें लकडाउन जुयाः 86 दिं लिपा असार 2 गते रिजल्ट वइगु सूचं कथं बाः व जि रिजल्ट कायेत वना। पास जुइ धइगु आत्मविश्वास दःसां भचा ग्याःचिकु ज्वनाः स्कुलय् वना। जिं यानागु मेहनतया फल तसकं बांलाक हे दत। क्लासय् जि फर्स्ट हे जुल। स्कुलया रिजल्ट बीत वयाच्वंपिं टिचरतय्‌सं अन हे बधाई बिल। जिगु रिजल्टय् छगू विषयलय् ए वःगु खःसा मेगु दक्व विषयलय् ए प्लस वःगु जुल। जिगु रिजल्टं जि जक मखु कि छेँयापिं सकलें हे लय्‌ताल। अन हे बुक लिस्ट नं कया हयाः बाःनं म्हस्यूपिं किताब पसलेत नाप सम्पर्क तःबलय् भाइबरपाखें लिस्ट छ्वया हःसा सफूया व्यवस्था यानाबी धाःगुलिं छ्वया ब्यूकथं कंस खुन्हु सुथय् कायेत वा धाःगुलिं कयाः सफूया नं व्यवस्था जुल। अले जुन 6 निसें स्कुलं अनलाइन क्लास कायेगु धाःकथं जुमपाखें क्लास कयाच्वनागु जुल। थुगु जुम क्लास कायेत एप डाउनलोड यायेगु निसें सेटिङ्स यायेगु दक्व ज्या दाइनं यानादिल। अनलाइन क्लासया होमवर्क नं अन हे सबमिट यानाः चेक याकेगु खः। दथुइ जिगु छुं भचा फुर्सद दुगु बिलय् बाःलिसें जानाः क्यबय् तरकारी पिनाः साक्क निकः तरकारी नं नयासा मेगु पिनातःगु सिमी व फर्सी चाहिँ सये हे बाकी दनि। उ तरकारी नं सल कि साक्क नये मानि, छाय्‌कि थःम्हेस्यां ज्या यानाः नयेगु धइगु तसकं लसता वइगु ज्या खः। जि लकडाउनया इलय् छुं छुं ह्यान्डिक्राफ्ट नं यानाः ब्वइगु नं तसकं बांलानाः लुधंगु ज्या जुल। अले छकः निकः बाःलिसें, मम्मीलिसें व दाइलिसें छुं छुं गेमत नं म्हिताः न्ह्यइपुका। थथे जि लकडाउनया ईत बांलाक हे बिते याना। सुभाय्। लकडाउनय् छु छु याना धइगु पाय्‌सकं बांलाक कं खला योजलां। थः स्कुलय् गय् याना वना, रिजल्ट कया वया, बुक लिस्ट कयागु दक्वं दक्वं ध्यन। का यक्व यक्व सुभाय् दु योजलायात। का सुभाय् दु नि मया। का थौंया कार्यक्रम झी थन हे क्वचाय्‌के। लकडाउनया न्ह्यः थयागु अनुभव ला मतिमति अलग अलग हे दइ खला दक्वसियां। आः थौं योजलाया झीसं न्यने खन, सापय् न्ह्यइपुसे। का सुभाय् दु नि मया। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना लोचन तारा तुलाधरजुयात। वय्‌कलं थौं मचा दबू ज्याझ्वः जितः न्ह्यब्वयादिल। अले वय्‌कलं न्ह्यब्वयादीगु थें छिकपिन्सं नं थौं मचा दबू ज्याझ्वः न्यनाः छिगु न्ह्यइपुका दिल धइगु आशा भलसा कयाच्वना। थौं उदाय् सः ज्याझ्वःया 201 ब्व थ्यंगु दु। अय्‌जूगुलिं थुकथं हे मचा दबू ज्याझ्वः गथे ताल, गय् जुल, छिकपिनि राय सल्लाह सुझाव दइ धइगु आशा भलसा कासें जि बचाहाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् बुखँ अथे धइगु उदाय् गतिविधि ज्वना वयेगु जि ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। जसयागु समस्याया जाँचया निंतिं निशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ईनिसें 6:30 ई तक प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. डुएटले नजिक ल्याउँछ। थप जानकारीका लागि आजै नजिकैको हिरो सोरुममा सम्पर्क गर्नुहोस्। रेडियो उपत्यका। न्हापांखुसी बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। आः धाःसा ज्याझ्वःया झी निकःगु ब्वय् थ्यनेधुंकूगु दु। निकःगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल, झीसं उदाय् बुखँ तया वयाच्वनागु जुल। तर थौं उदाय् बुखँया पलेसा झीसं उदाय् म्हसीका तयाच्वनागु जुल। छाय्धाःसा थुगु वालय् चुकथंया गतिविधि मजूगु जानकारी नं जिं छिकपिन्त बियाच्वनागु जुल। अय्जूगुलिं थौं झीसं बुखँया पलेसा योगवीर सिंह कसाःया म्हसीका जिं छिकपिन्त न्ह्यब्वयाच्वनागु जुल। थुगु म्हसीकाय् च्वयादीगु दु सुगत रत्न सिन्दुराकारज्यू, अले थुगु म्हसीका ब्वनादिल प्रेमहिरा तुलाधरज्यूपाखें। झासँ थौंया म्हसीका न्यनेपाखे वने, ज्याझ्वःया निकःगु ब्वसः। सकसितं ज्वजलपा। थौं उदाय् गतिविधिया थासय् नांजाःपिं उदाय् व्यक्तित्वपिं न्ह्यब्वयेगु जुइ। थ्व हे झ्वलय् नेपाल भाषा साहित्यया प्यंगः थां मध्ये छगः थां कवि योगवीर सिंह कसाःया व्यक्तित्व बारे न्ह्यब्वये त्यनागु दु। कवि योगवीर सिंह कसाः। नेपाःया शाहकाल व राणाकालय् शासकतय्सं दमन यायेवं नेपाल भाषा साहित्य तसकं क्वहां वन। तर मातृभाषा ह्यःपिं छपुचः नेपाल भाषा भाषीपिन्सं ज्यान पाये माःसां लिमच्युसे नेपाल भाषा साहित्य थकायेगु निंतिं आपालं कुतः यानाः नेपाल भाषा साहित्य पुनर्जागरण हल। नेपाल भाषा साहित्यया पुनर्जागरण कालया प्यंगः थां मध्ये छगः तिसिलाःगु थां खः कवि योगवीर सिंह कसाः। नेपाल भाषा साहित्यया प्यंगः थां धकाः चर्चा जूपिं प्यम्ह महारथीपिं मध्ये दकलय् क्वकालिम्ह योगवीर सिंह कसाः नेपाल भाषा साहित्यया छम्ह कवि जक मखु, युगया मनूत शिक्षित यायेत कुतः याःम्ह शिक्षाप्रेमी, सामाजिक, धार्मिक अन्धविश्वास मदय्केत विद्रोह याःम्ह, संगठन दय्केत नेतृत्व यायां वंम्ह, त्वाःया नां थकायेगुया नापं समाज सुधारया निंतिं कुतः यानादीम्ह छम्ह सुधारवादी व्यक्ति, अले उदाय्‌तय् नेता नं खः। थ्वय्कः योगवीर सिंह कसाःया जन्म येँया केलत्वाः क्वाछ्याननी नेपाल संवत् 1006 बछलाथ्व 1 पारो खुन्हु जूगु खः। मां लछिमनानी व बौ चैत्यवीर सिंह कसाःया क्वखं जन्म जूम्ह थ्वय्कः मचांनिसें हे फुक्क नाप हेलमेल जुइ सःम्ह, न्ह्याथाय् वंसां पासापिं सकस्यां नायः जुयाः नेतृत्व यानादीम्ह खः। खला थ्वय्कलं मखंबाःया श्री शाक्यमुनि गुरुजुयाथाय् आखः ब्वं वनेगु यानादीगु खः। तर उबलय् उदाय् समाजय् आखः ब्वंकेगु चलन मदुगुलिं वय्कलं सफू ज्वना जूगु खनकि वय्कःया बाज्या श्री पूर्णवीर सिंह साहुं सफू कयाः खुना बीगुलिं यानाः बांलाक शिक्षा दीक्षा काये मखन। वय्कःया इहिपा यानातःम्ह थः जहान श्री शोभालक्ष्मी नेपाल संवत् 1057 थिंलागा 30 खुन्हु परलोक जुसेंलि लिपा बुद्धिमायायात दुत हयादिल। नेपाल संवत् 1025 पाखे वय्कःपिन्थाय् कुनातःम्ह आसामी छम्ह तुंथिं क्वब्वानाः सीबलय् वय्कःयात ज्वना यंकाः 20 खुन्हु तक थानाय् कुना हल। थुगु इलय् झीसं जीवनय् सीके सय्केमाः धइगु उत्साह ज्वनाः पिहां झाःगु जुयाच्वन। उगु हे बखतय् माधव राजजुं धर्म व संस्कारय् परिवर्तन व प्रवर्धन यायेगु कुतः यानाः आर्य समाजया प्रचार यानाच्वंबलय् न्हूगु जोशयापिं युवकत नं उखेपाखे आकर्षित जुजुं वन। थ्व हे इलय् थ्वय्कः योगवीर सिंहजुं उखेपाखे लगे जुल। थ्व हे सिलसिलाय् 11 मनूतय् नापं थ्वय्कःयात नं ज्वना यंकाः झितिकादां बँ पुइकाः त्वःता हल। लिपा थ्वय्कः लजगाःया सिलसिलाय् 20 दँ, 21 दँया बैसय् कलकत्ता झायादिल। कलकत्ताया वातावरण व बंगालीतय्गु मातृभाषानुराग खंबलय् वय्कःया युवक हृदयलय् नं जोश सञ्चार जुयाः थःम्हं नं सय्काः सीकाः थःगु मातृभाषाया निंतिं छुं ज्या याये धइगु भावना जागृत जुयाः चेतनायुक्त जुयादिल। अनेक पत्र पत्रिका स्वयेगु, सफू ब्वनेगु यानादिसेंलि थ्वय्कःया ल्हाः साहित्य सिर्जना यायेगुपाखे न्ह्याः वन। फलस्वरूप छम्ह साहुया काय्मचा जुयाः नं वय्कःया संगत थीथी कवि च्वमिपिं नाप जुल। छम्ह व्यापारी जूगुया नातां वय्कःया कापः क्वथिया नामं नां चले जूगु जनबहालय् कापः पसः दु। थुकथं पेसां छम्ह व्यापारी खःसां साहित्यय् नुगः क्वसाःम्ह साहित्यानुरागी नं खः। उकिं हे येँ जनबहाःया वय्कःया कापः क्वथि छगू साहित्यिक समिति जुयाबिल। उगु कापः क्वथि कवि सिद्धिदास, कवि लेखनाथ पौड्याल, कवि शम्भुप्रसाद ढुंगेल, चक्रपाणि चालिसे, बाबुराम आचार्य, पण्डित दीपंकेश्वर लोहनी, योगवीर सिंह आदिपिं बरोबर नापलाइगु जुयाच्वन। थ्वय्कःपिनि दथुइ कापः क्वथि नेपाल भाषा, नेपाली, हिन्दी भाषां नं कविता च्वयेगु ज्या जुइगु जुयाच्वन। थुगु ईया थुगु कापः क्वथि कवि गोष्ठी जुइगु कविपिनि समागम थाय् खः, गुकियात नेपाली साहित्यय् जोगमण्डली धाइतःगु दु। नेपाल भाषाया चित्तधर हृदय, नेपाली भाषाया रुद्रराज पाण्डे, शम्भुप्रसाद, लेखनाथ आदिपिनि प्रेरणाया स्रोत थ्व हे जोगमण्डली खः। थुगु साहित्य समिति जोगमण्डली मुनादीपिं कवि लेखकपिन्सं हप्ताय् छपु छपु कविता च्वयाः मुंकातःगु जुयाच्वन। थ्व ज्या खुदँ न्हय्दँ तक विक्रम सम्वत 1967 निसें 1972-73 तक न्ह्यानावंगु खने दु। तर थ्व ज्याखँ उबलय्या सरकारयात मन्यन, अले अन न्यंकीगु कवितात च्वयातःगु रजिस्टर कापी तत्कालीन वडा गुरुजु वयाः लाका यंकाः थज्याःगु ज्या हाकनं याये मदु धकाः नं न्यंकाहल। अनंलि थुगु जोगमण्डली विघटन हे यायेमाःगु स्थिति वल। थुकथं थुगु कापः क्वथि व्यापार यायेगु जक थाय् मजुसे भाषा जातिया निंतिं क्रान्तिकारी पलाः छीगु ज्या यायेगु थाय् नं जुयाच्वन। अथे हे नेपाः देय्‌यागु बौद्धिक साहित्यिक क्षेत्रय् इतिहासय् क्रान्तिया मि पुसा ग्वाकूगु थाय् नं थ्व हे कापः क्वथि जुयाच्वन। थुकथं साहित्य सिर्जना यानाः न्हून्हूगु ज्याखँ याना जूम्ह माधव राजया परबय् लाःम्ह जूगुलिं उदाय् समाजय् ला थ्वय्कः छम्ह नास्तिक धकाः सकस्यां म्हसीकल। अले खाम देशंनिसें नेपाः थ्यंक दण्डवत याना वःम्ह क्यान्छे लामा न्हापां धमासांवया छेँय् व लिपा मञ्जुश्री पर्वस्थानय् व यलया नागबहालय् बाखं कनाच्वंगु ताकय् हे संसार सागर बिचय् धइगु कविता च्वयाः प्रकाशित यानादिल। तर वय्कः व प्रकाशक भवानी वीरसिंह निम्हय्सितं ज्वना यंकाः म्हतिं झिट्का झिट्का दां बँ पुइका हल। थुकथं लामायापाखें जय्माःपिं आकर्षित जूगु खनाः गुरुजुपिं तंम्वय्काः उराय्‌तय् पुजा तकं बन्द याना ब्यूबलय् ल्वापु मदय्केया निंतिं जोगवीर सिंहजुं महत्त्वपूर्ण भूमिका म्हितादिल। उराय् समाजयात संगठित यायेत न्हापां दयाच्वंगु कसाः गुथियात हानं सञ्चालन यायेगु यात। अथे हे तुलसी मेहरया चर्खा प्रचारक महागुथिया महान उद्देश्ययात पालन यासें थःम्हं नं कापः थायेगु कारखाना वस्त्रकला भवन चाय्कादिल। थ्वया नापं वय्कलं बुरापिन्त नं शिक्षित यायेगु उद्देश्यं पासापिं लिसे मिलय् जुयाः पुस्तकालय चाय्केगु ग्वसाः ग्वल। तर वय्कःपिन्त ज्वना यंकाः सछि सछि दां बँ पुइका हल। शिक्षा हे माक्व प्रचार मजूनिगु उगु इलय् नारी शिक्षाया पक्ष कयाः थः म्ह्याय्पिन्त आखः स्यनादिल। अले विक्रम सम्वत 1985 पाखे मिस्तय्गु अस्पतालयात नर्स माःगुलिं खुम्ह मिस्तय्त इलाहाबादय् ब्वंके छ्वःगुलिं थः म्ह्याय् विद्यावतीयात नं छ्वयादिल। नेपाल भाषा साहित्य, नेवाः समाजया निंतिं थुलिमछि ज्या याना झाःम्ह, बुद्ध धर्म, नेपाल भाषा पत्रिका व पुनर्जागरण कालया नांदंम्ह कवि योगवीर सिंहजुया योगसुधा कविता संग्रह छगू जक झीगु न्ह्यःने दु। नापं वय्कलं शकुन्तला पूदाः प्याखं च्वयादीगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दुसां फुक्क धाः प्रकाशित जूगु खने मदु। शकुन्तला नाटकया छगू अंक भक्तपुर क्याम्पसपाखें पिदनीगु नेपाल भाषाया दँपौ सुथया ल्याः 2, नेपाल सम्बत 1106 पौ 64 निसें 74 स पिदंगु दु। गुगु कि नेपाल भाषाया एमए पाठ्यक्रमय् नं दुथ्याकातःगु दु। थुकथं वय्कःया साहित्यिक कृति म्हो जूगु कारणं उबलय्या बडा गुरुजुं लाका यंकूगु कापः क्वथिया चिनाखँ प्वलय् वय्कःया आपालं चिनाखँ लाःगुलिं खइ धइगु झीसं अनुमान याये फु। अथे हे नेपाल सम्बत 1061 सालय् वय्कःयात सिपाइँत वयाः ज्वं वःबलय् सेफय् तकं झौ छाप तयाः मेगु भ्वंबिं फुक्क यंकल। ल्यं दनिगु भ्वं व सफूत नं छेँया जहानपिनि तय्‌तय् ग्यानाः सफू फुक्कं दुया छ्वःगुलिं नं वय्कःया कृतित म्हो जूगु जुइ फु। अथेसां नेपाःया राणाकालय् नेपाल भाषा चेतना थना बीगु निंतिं वय्कःया कृतिं आपालं प्रभाव लाकूगु दु। खला वय्कलं नेपाल भाषाया नापं नेपाली व हिन्दी भाषां नं कविता च्वयादीसां राणाकालय् नेपाल भाषायात तसकं क्वत्यला तःगुलिं थःगु मातृभाषाप्रतिया माया मतिना अनुरागया भावना ब्वलनाः नेपाल भाषा साहित्य ख्यलय् ल्हाः न्ह्याकादीगु खः। अझ थःगु भाषाप्रतिया मतिना मदुपिं, चेतना मदुपिं मनूतय्त घाँय् नःपिं पशु तकंया संज्ञा बियाः नेपाल भाषा धइगु कविताय् वय्कलं क्वहां वनाच्वंगु नेपाल भाषाया थकायेत सकसितं आह्वान यानाः धयादी, नेपाल भाषा जीर्ण जूगु अलसी मचासें भिंकेनु, भारतीय शास्त्र भवनं मानं थ्वइत बीक्यनु। थुकथं जीर्ण जूगु नेपाल भाषा थकायेत स्वयादीम्ह वय्कलं समाज व देशय् ह्यूपाः व सुधार हयाः देश विकास यायेया निंतिं व मनूतय्त नैतिक ज्ञान बीगुया निंतिं आपालं कुतः यानादीगु खनेदु। अले स्यनावनाच्वंगु समाजयात भिंगु लँपुइ यंकेगु निंतिं हे च्वसा न्ह्याकादीगु खनेदु। उगु ईया राणा शासकतय् क्रूर दमनं यानाः थःगु नां तयाः चिनाखँ पिकाये मज्याः अशान्त हृदय धइगु नामं युग सचेत राष्ट्रवादी चिनाखँ मनया उद्गार पिकयादिल। अथे हे वय्कलं राजनीतिक बिचाः दुथ्याःगु श्री भगवान निर्वाण चिनाखँय् वय्कलं थःगु नां मतसे वीरभक्तया नामं प्रकाशित यानादिल। थुकथं आपालं साहित्य सृजनाया नापं सुधारया ज्या यायां वय्कः जेलय् लात। थुबलय् हे मचाखाचां दुःख सी धकाः पीर कयाः जिगु सर्वय मकासें बरु जितः ज्यान सजाँय हे ब्यूसां ज्यू धकाः धयादीगु खः। जेलय् च्वंच्वं पीरं नसा नं क्वहां मवंसेंलि शरीर कमजोर जुयाः म्हं मफुत। जेलं त्वःता हयाः भचा लिपा जलग्रह ल्वचं कयाः म्वाइ थें मच्वंगुलिं थः काय् कमलवीर सिंहयात 16 दँया बैसय् हे ब्याहा यानाबिल। ब्याहा यानाः 2 न्हु लिपा नेपाल संवत् 1062 चौलाथ्व द्वादशी खुन्हु योगवीर सिंह परलोक जुल। थुकथं थःगु मातृभाषा नेपाल भाषां छुं च्वयेगु, सफू पत्रपत्रिका पिकायेगु आदि थें ज्याःगु बांलाःगु ज्या यायेगु नं अपराध जुयाच्वंगु इलय् थःत पानावंपिं भाषाप्रेमीपिं मध्ये वय्कः नं छम्ह खः। गुम्हस्यां देशद्रोहीपिसं थें दण्ड सजाँय फयावन। नेपाल भाषाया नां तकं काये मज्यूगु उगु इलय् नं क्वहां वनाच्वंगु नेपाल भाषायात थकायेत थम्हं फक्व ज्या यानाः काव्य सृजना याना झाःम्ह थ्वय्कःया भाषिक जागरणं नेपाल भाषा साहित्यया स्थिति थौंया अवस्थाय् तक थ्यंकेत आपालं ग्वाहालि जूगु दु। थौं नं भाषिक अधिकारया निंतिं सः थ्वय्काच्वंपिं मातृभाषानुरागपिनि निंतिं योगवीर सिंह प्रेरणाया स्रोत जुयाब्यूगु दु। थुकथं योगवीर सिंह कसाः छम्ह नेपाल भाषा साहित्यं गबलें हुया मवनीम्ह अमरम्ह कवि खः। गुम्हय्सित झी सकस्यां सदां स्मरण यानाः थौंया स्यनावनाच्वंगु देश व समाजय् वय्कःया आदर्शयात झीसं नाला कायेमाःगु दु। थौं झीसं वय्कःयात लुमंके धइगु हे वय्कःया बारे दुग्यंक अध्ययन अनुसन्धान यानाः वय्कःयात सकसितं म्हसीके बीगु खः। उकिं थौं वय्कःया बारे छगू स्मृति ग्रन्थ हे पिकाये दःसा झीसं वय्कःयात अझ अप्वः बांलाक म्हसीकेगु मौका दइ। थौं वय्कःया काय्, म्ह्याय्, छय् छुइपिं सकलें झीगु न्ह्यःने दुगुलिं वय्कःया बारे आपालं सीके फइगु विश्वास काये फु। नापं वय्कःया प्रकाशित मजूनिगु सफूत प्रकाशित यायेगु निंतिं वय्कःया परिवार न्ह्यचिलेमाःगु दु। खला वय्कःया परिवारपाखें यलया पाटन संयुक्त क्याम्पसय् च्वंगु नेपाल भाषा केन्द्रीय विभागया सफू कुथि योगवीर सिंह पुस्तकालय संरक्षणया निंतिं 50,050 तकाया आर्थिक ग्वाहालि यानादी धुंकूगु दु। अथे हे केन्द्रीय नेपाल भाषा एमए ब्वनाच्वंपिनि निंतिं योगवीर सिंह सिरपाःया लागि 1,50,000 दांया अक्षय कोष स्वनादीगु दुसा नेपाल भाषा कयाः बीए, एमए ब्वनाच्वंपिं उदाय् विद्यार्थी भाजु मय्जुपिं मध्ये दकलय् अप्वः ल्याः हःम्ह छम्हय्सित योगवीर सिंह सिरपाः बीगु निंतिं उदाय् समाजय् 1,50,000 दांया अक्षय कोष तयादीगु दु। जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सुगत रत्न सिन्दुराकारज्यू, अले प्रेम हिरा तुलाधरज्यूयात। थौं झीसं छिकपिन्त उदाय् बुखँया पलेसा योगवीर सिंह कसाःया म्हसीका पहःचा हाकनं न्ह्यब्वयेगु जुल। अवश्य नं वय्कःया म्हसीका न्यने धुंकाः वय्कलं यानादीगु ज्याखँ छिकपिन्त नं यल जुइ धइगु आशा भलसा कयाच्वनागु जुल। लिसें थुगु इलय् छगू सुझाव जिं छिकपिन्त बियाच्वनागु जुल। सुझाव छु धाःसा नि उदाय् समाजं नीस्वनातःगु म्युजियमयात बांलाक न्ह्याकेगु निंतिं यज्ञमान ताम्राकारपाखें म्युजियमयात 5000 तका दां ग्वाहालि यानाः चन्दा बीगु जानकारी नं झीत वःगु जुल धाःसा नि लिसें वंगु पुस 1 गते निसें उदाय् समाजया ज्याकुथि नियमित मुँज्या च्वनेगु ज्या जूगु दु। अथे धइगु मतलब न्हापा न्हापा कोभिडया हुनिं जुम मार्फत भर्चुअल मिटिङ च्वनाच्वंगु खःसा वंगु पुस 1 गते निसें उदाय् समाजया ज्याकुथि हे च्वनाः मुँज्या च्वनेगु ज्या नं उदाय् समाजं न्ह्याके धुंकूगु दु। थ्व छगू जानकारी नं उदाय् सः मार्फत जिं छिकपिन्त इनाच्वनागु जुल। थुलि लिसें लिसें आः धाःसा बचा हाकःगु दिपापाखे वने, दिपा धुंकाः थुगु वाःया उदाय् व्यक्तित्व ज्वनावयेगु जुइ ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। झुल्किरहेछ, बढिरहेछ, छर्दै मिठो मुस्कान यो फैलिरहेछ, सम्बन्ध यो। बनेर डोर विश्वासको। नाता मनको अटुट छ, निभाउँछु साथसँगै। यात्रा हाम्रो यो छ कठिन, गर्छु पार यो साथसँगै। उडिरहेछ, बढिरहेछ। फिजाइ पङ्ख सम्बन्धको। सम्बन्ध 50 वर्षको। होन्डा। थःगु जलस्यें किड्नीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. मेरो सुपर कति प्यारो, अरू पनि होला राम्रो, तर पनि मेरै सुपर प्यारो। पहाड हेर, ओहो, तराई कति सुन्दर हाम्रो। बाधा भने कति हो, कति हो, त्यसैले सुपर स्प्लेन्डर प्यारो। घाम लागे हुन्छ धुलो, पानी परे हिलो मैलो, त्यसैले त सुपर स्प्लेन्डर नै प्यारो। सबैलाई सुहाउँदो हिरो स्प्लेन्डर नै प्यारो। हामीमा छ हिरो, हामीमा छ हिरो। रेडियो उपत्यका। निकःकुसि बचाहाकःगु दिपा धुंकाः हानं छकः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। ज्याझ्वः खः उदाय् सः, जि खः छिकपिनि ज्या न्ह्याकामि बिगेन तुलाधर। थ्व खः रेडियो उपत्यका 87.6 मेगाहर्जया तरंग। अले ज्याझ्वः उदाय् सःया आः झी लिपांगु ब्वय् थ्यनेधुंगु दु। लिपांगु ब्व धाःसा त छिकपिन्सं स्यू हे जुल। झीसं हरेक वाःसं छम्ह उदाय् व्यक्तित्व थुगु ज्याझ्वःसं ब्वना वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यायेगु आजु कयाः झीसं थुगु ज्याझ्वः न्ह्यब्वयेत्यनागु जुल। थ्व हे न्ह्यब्वयेगु झ्वलय् थौं छगू बिस्कं कथंया विषयवस्तु अले बिस्कं कथंया गतिविधि कःघायेगु आजु कयाः छम्ह बिस्कं कथंया व्यक्तित्व ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुकिया बारे खँ ल्हायेमाःसा थौं झीसं राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशाला नाप सम्बन्धित जुयाः झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। छगू न्हूगु विषयवस्तु जू राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशाला धइगु छु खः? छगू थ्व नाप ज्वःगु दुगु शब्द धइगु फोरेन्सिक ल्याब धायेगु। झीसं फोरेन्सिक ल्याब धाःसातं आपराधिक गतिविधि नाप सम्बन्धित ज्याखँ यायेगु च्वन्ह्याःगु संस्था खः राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशाला। अय्‌जूगुलिं थौं झीसं थ्व हे राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशालाय् संस्थापक दुजः जुयाः ज्या यायेत ताःलाकादीम्ह उदाय् व्यक्तित्व, उदाय् मय्‌जु बिनु शोभा तुलाधर नाप झीसं खँल्हाबल्हा ब्याकेत्यनागु जुल। वय्‌कःया बारे खँ ल्हायेमाःसा वय्‌कः ताःईनिसें फोरेन्सिक ल्याबय् ज्या यानाः यक्व ज्या यायेत ताःलाकादीम्ह व्यक्तित्व खः। उदाय् समाजय् थुकथंया व्यक्तित्व झीगु न्ह्यःने दइगु धइगु नं छगू च्वछाये बहःगु खँ। अवश्य नं थौंया खँल्हाबल्हा न्यने धुंकाः छगू न्हूगु कथंया विषयवस्तु अले न्हूगु कथंया सवाः छिकपिन्त दइ धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशाला धाःसातं अपराध जुइ धुंकाः अन दइगु विभिन्न कथंया सबुत गुकथं खः, सुनां अपराध याःगु, विभिन्न कथंया जाँच पडताल यायेगु खँय् च्वन्ह्याःगु संस्था धइगु राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशाला खः। अय्‌जूगुलिं थ्व आपराधिक गतिविधि धइगु छु खः, अपराध यायेबलय् छु छु कथंया सबुत दइ, अपराध यायेबलय् छु छु गय् कथंया घटनाया प्रकृति दइ, थ्व फुक्क खँल्हाबल्हा ब्याकेगु निंतिं झीसं थौं बिनु शोभा तुलाधर नाप खँल्हाबल्हा ब्याकूगु दु। झासँ वय्‌कः नाप जूगु न्ह्यइपुसे च्वंगु अले पृथक खँल्हाबल्हा न्ह्यब्वयेगु जुइ थौंया ज्याझ्वः उदाय् सः ज्याझ्वःसं। दकलय् न्हापां छितः लसकुस यानाच्वना थुगु उदाय् सः ज्याझ्वःया 201गू ब्वसं। सुभाय् बिगेनजी। थौं 201गू ब्व न्ह्याकाच्वनागु थुगु इलय् चाहिँ छगू बिस्कं कथंया विषयवस्तु व नं छिथाय्‌पिं मिसा व्यक्तित्व थुगु विषयवस्तुसं कःघानाः न्ह्याःवं धइगु छगू गौरव नं खत। व विषयवस्तु धइगु नं अझ विधि विज्ञान नाप सम्बन्धित जुयाः, अथे धइगु फोरेन्सिक ल्याब नाप सम्बन्धित जुयाः छिगु ज्या यानाच्वंगु जुल मला। फोरेन्सिक ल्याब धाःसा त आपराधिक गतिविधि नाप स्वापू दुगु खँ त धइगु धाइ मला। हजुर। थ्व सुरु गुकथं जुल मला? नेपालय् इतिहासय् खँ ल्हायेमाःसा फोरेन्सिक ल्याबया सुरुवात गुकथं जुल? इतिहासंनिसें खँल्हाबल्हा सुरु यायेगु। हस्। इतिहास धायेबलय् चाहिँ फोरेन्सिक साइन्स ल्याबोरेटरी चाहिँ 28 सालंनिसें सुरु जूगु दु। 28 सालय् चाहिँ सुरु जूगु दु। व 28 सालय् चाहिँ प्रहरी ल्याब अन्तर्गत चाहिँ सुरु याःगु जुल। प्रहरी ल्याबं सुरु याःबलय् चाहिँ छाय् धाःसा प्रहरीं अनुसन्धान याइगु, प्रहरीया ल्याब अन्तर्गत जूबलय् चाहिँ भचा चाहिँ निष्पक्ष मजुल ला धइथें चाहिँ आवाज उठे जुल। अय्‌जूगुलिं चाहिँ 40 सालय् चाहिँ न्याय सुधार आयोगं चाहिँ छगू चाहिँ रिकमेन्डेसन बिल। नेपालय् चाहिँ थ्वया आपराधिक घटनासँग रिलेटेड ज्या याःगु इभिडेन्स एक्जामिनेसन, इभिडेन्स परीक्षण यायेत चाहिँ अटोनोमी जुइमाः। सुयां अन्डरय् अथे मजुइक अटोनोमी सक्षम ल्याबोरेटरी इस्टाब्लिस यायेमाः धइगु चाहिँ छगू चाहिँ वं रिकमेन्डेसन ब्यूगु जुयाः, वया रिकमेन्डेसन कार्यान्वयन यायेत चाहिँ तत्कालीन, अबलय् त रोनास जुल, नास्ट आयो, नास्ट अन्तर्गत नास्टं चाहिँ ल्याबोरेटरी सुरु याये धकाः पहल याःगु जुल। अले थ्व ल्याबोरेटरी सुरु यायेत चाहिँ कानुन मन्त्रालयं चाहिँ बजेट ब्यूगु जुल। 5 वर्ष प्रायोरिटी प्रोजेक्ट अन्तर्गत 43 सालय् चाहिँ नास्टं सुरु याःगु। सुरु याये धुन चाहिँ अले अटोनोमी जुइमाः धकाः धाःगु जुयाः चाहिँ उयो नास्टं चाहिँ म्यानपावर तयार जुल, ल्याबोरेटरी इक्विपमेन्ट, बेसिक फ्यासिलिटी सबै तयार जुइ धुंकाः चाहिँ अले चाहिँ थुइत चाहिँ अटोनोमी बीत चाहिँ कानुन मन्त्रालयं चाहिँ 52 सालय् चाहिँ विकास समिति यंकल का। विकास समिति यंकूबलय् अले विकास समितिं चाहिँ अटोनोमी बिल। अले आःतक चाहिँ अले लिपा चाहिँ अबलय् तक ला विज्ञान मन्त्रालय धइगु मरु। अले लिपा 57 सालय् विज्ञान मन्त्रालय वयेसाथ स्थापना जुइसाथ अले 57 सालय् चाहिँ थ्व चाहिँ साइन्टिफिक वर्क यायेमाःगु इन्स्टिच्युट खः धकाः चाहिँ अले विज्ञान मन्त्रालय अन्तर्गत 57 सालंनिसें चाहिँ विकास समिति रूपय् चाहिँ सञ्चालन जुयाच्वन। आः थ्व छिं इतिहासया खँ क्वल्यू दौरान छगू खँ छिं न्ह्यथनादिल मला, पुलिसतय्‌गु फोरेन्सिक ल्याब दुगु इलय् चाहिँ व भतिचा विश्वसनीयता मरु। व चाहिँ अलग गठन जुइमाः धकाः चाहिँ खँ वल। व धाःगु चाहिँ छु खः? पुलिसतय्‌सं याःगु ज्या चाहिँ विश्वसनीयता, पुलिसतय्‌सं याःगु ज्या चाहिँ विश्वास मरु धायेत्यंगु खः कि खास चाहिँ छु खः? मखु, झीथाय् देशय् चाहिँ अटोनोमी विश्वसनीय ल्याब चाहिँ छगू माल धइगु चाहिँ न्याय सुधार आयोगं हे डिमान्ड याःगु जुल का। इमिसं चाहिँ कन्फरेन्स यानाः, गोष्ठी यानाः रिकमेन्डेसन ब्यूगु जुल। अले पुलिस ल्याब माःगु कारण चाहिँ छु खः? मला, माःगु कारण व रिपोर्टया आधारय् चाहिँ छु धाःगु जुल धाःसा अपराध अनुसन्धानय् चाहिँ यंकीपिं पुलिसतय् जुल। पुलिसं बिल्ला पुना पुलिस धायेबलय् चाहिँ इमि ला हालिमुहाली जुइगु जुल। अले पुलिसं याःगु ज्या चाहिँ विश्वास मरु धइगु चाहिँ जनतातय् नं भतिचा विश्वसनीय चाहिँ विश्वास जागे याये चाहिँ थाकु जुयाच्वन का। अय्‌जूगु जुयाः चाहिँ थ्व नेपालय् चाहिँ अटोनोमी जुइमाः धइगु चाहिँ व आयोगं चाहिँ रिकमेन्डेसन ब्यूगु अनुसार चाहिँ ज्या दु। छिकपिन्त ज्याय् अटोनोमस कथं चाहिँ गन दबाब, मतलब, सुं कथं चाहिँ ग्याःचिकु फ्री रूपं ज्या अवस्था उ इलय् दु कि मरु, थौंकन्हय् अवस्था छु खः? जिं सर्भिस यानागु 28 वर्ष दत। थुइ दौरानय् चाहिँ जिगु एक्सपिरियन्सय् चाहिँ अथे दबाब अथे धइगु चाहिँ जू चाहिँ मरु का। अथे चाहिँ अन्याउ चाहिँ टोइलेट चाहिँ वःसां चाहिँ जिमिसं चाहिँ स्ट्रङली चाहिँ डिफेन्ड याना। अन्याउ चाहिँ जिमिगु ल्याबोरेटरी अन्याउ खँ जुइ मखु धइगु किसिमं चाहिँ डिफेन्ड याना र आःतक चाहिँ अछिं जू चाहिँ मरु का। नेपाःया विधि विज्ञान प्रयोगशालाया छगू संस्थापक सदस्य, हजुर, हजुर। व अनुभव छु गथे, संस्थापक सदस्य जुयाः ज्या याःगु अनुभव चाहिँ गथे? ओहो, संस्थापक सदस्य जुयाः ज्या याःबलय् चाहिँ गय् जुल धाःसा चाहिँ छुं सुन्नालिसें सुरु यायेमाःबलय् चाहिँ जि चाहिँ अबलय् चाहिँ ल्याबोरेटरी सुरु स्थापना यायेत चाहिँ माःगु चाहिँ इक्विपमेन्टंलिसें कयाः मखुला, अछिं यानाः म्यानपावर तयाः जितः चाहिँ जिमि चाहिँ छ जना चाहिँ सुरुइ चाहिँ मद्रासय् 6 महिना तालिमय् छ्वत, तालिम छ्वये धुंकाः चाहिँ सुरु यात, जुटे यायेत सिके थाकु का। मरु, थाय् मरु, अछिं मरु, अय्‌जूगुलिं चाहिँ एकदमै वान बाइ वान चाहिँ अछिं याना याना चाहिँ आःया स्थिति चाहिँ मोडर्नाइज ल्याबोरेटरी चाहिँ जिमिसं चाहिँ स्थापना याये फत का। व इलय् खँ ल्हायेबलय् व थौंकन्हय् इलय् खँ ल्हायेबलय् चाहिँ आः फोरेन्सिक ल्याब नेपालय् अवस्था चाहिँ छु दु? आः व इलय् ला स्टार्टिङ रूप जुल, बिस्तारं छगू निगू याना सुरु सुरु यायां यंकेबलय् चाहिँ अबलय् टेक्निकल, ट्रेडिसनल टेक्नोलोजी अथवा जे एभाइलेबल जुल, नेपालय् जुन रिएजेन्ट एभाइलेबल, जुन इक्विपमेन्ट एभाइलेबल, ततःधंगु इक्विपमेन्ट न्यायेत थीके बजेट दइ मखु। अय् जुजुया चाहिँ अन्याउलि सुरु याना यंकल। आः चाहिँ मोडर्न इक्विपमेन्ट चाहिँ फ्यासिलिटेट चाहिँ जू दु का। आः चाहिँ फोरेन्सिक ल्याबोरेटरी डेभलप कन्ट्री ल्याबोरेटरी स्वयां नं छुं कम चाहिँ मजू का। उलि तक लेभलय् चाहिँ जिमिसं थ्यंके धुन का। छगू शब्द छिं न्ह्यथनादिल, डेभलपमेन्ट कन्ट्री अथवा विकसित देश मला। हजुर। छगू जिं न्यनागु, जि गुलि तक सत्य खः, गुलि तक असत्य खः चाहिँ मसिल मला। देशया विकास गुलि तक जू धइगु सूचाङ्कन मला नापे याः धइगु नं फोरेन्सिक ल्याब खः नं धकाः चाहिँ गुगु मनूतय्गु धापू दु, व चाहिँ गुलि तक सत्य खः? व चाहिँ एकदमै सत्य खः। छाय्धाःसा गुलि गुलि क्राइम जुल, उलि उलि चाहिँ देशय् अशान्ति जुइगु जुल का। क्राइम कन्ट्रोल यायेत चाहिँ पत्ता लगे याये माल का। सुनां याःगु। अले पत्ता लगे जुल कि एक्ट अन्तर्गत, कानुन अन्तर्गत उइत सजाय बियु ज्या जुइ का। अय् जुइबलय् चाहिँ व सजाय अनुसार नं ज्या चाहिँ रोके जुइगु किसिमं चाहिँ, न्ह्याम्हसां इनोसेन्ट चाहिँ जुन भिक्टिम छ, वं चाहिँ न्याय पावे जुइ जुल का। न्याय पावे जुल कि चाहिँ अले मन चाहिँ शान्त जुइ जुल का। अय् जुजुया चाहिँ न्याय पावे जुइ लागि हे चाहिँ उइत चाहिँ हेल्प याइम्ह सु ले न्याय पावे जुइत? मनू मनू जक खँ ल्हाना धायेवला, अज्यां धायेवला धायेबलय् चाहिँ साइन्टिफिक इभिडेन्स धइगु चाहिँ छु धायेला, वं चाहिँ विथ लजिक, साइन्टिफिक प्रिन्सिपल आधारय् चाहिँ वं रिपोर्ट बिउ जुल का। एनी साइन्टिफिक प्रिन्सिपल अप्लाई याना उइ चाहिँ तथ्य सत्य चाहिँ पत्ता लगे याइ जुल। व पत्ता लगे याइ जुइ चाहिँ कन्फर्मेटिभ र एक्युरेसी जुइ जुया चाहिँ साइन्टिफिक डेभलपमेन्ट चाहिँ गुलि दु धइगु इन्डिकेटर चाहिँ कायो जुयाच्वन। अथवा धाइच्वना इलय् चाहिँ झी 21औं शताब्दी दु, मला। हजुर। विज्ञान नाप स्वापू दया झी खँ ल्हानाच्वनागु दु। विज्ञानया विकासया खँ ल्हाये माःसा थौं स्वयां कन्हय्, कन्हय् स्वयां कंस झन झन विकसित जुयावनाच्वंगु दु। व विकास नाप नापं नं आपराधिक गतिविधि नं उकथं हे विकास जुयावनाच्वंगु दु, मला। थ्व इलय् चाहिँ नेपाःया फोरेन्सिक ल्याबं चाहिँ उकथं हे टेक्नोलोजी अपनय् याना चाहिँ गुलि गुलि आपराधिक गतिविधि गु चाहिँ टेक्निकल रूपमा विकास जुयावनाच्वंगु दु, अपराध याइपिन्सं टेक्निकल टर्म्स एन्ड कन्डिसन प्रयोग याना अपराध यानाच्वंगु दु। व फुक्क आइडेन्टिफाई यायेगु आःयापट्टि संयन्त्र चाहिँ झीके दु, आः विकास जूगु दु? आः चाहिँ छाय्धाःसा न्हापा आः अपराधीत उलि चाहिँ चनाखो जुल, उलि चाहिँ छु जुल? चलाख जुल। जुल। छाय्धाःसा फिंगरप्रिन्ट चाहिँ मनू आइडेन्टिफाई, छुं क्राइम जूसा, खापा चाय्कूसा फिंगरप्रिन्ट चाहिँ उके चाहिँ ल्याप्चे चाहिँ दइ जुल। आः सुं नं क्राइम याइपिन्सं न्ह्याबलें ग्लोभ्स न्याना वं, फिंगरप्रिन्ट डिपोजिट मयाः, अन्याः अन्याः नं जुल का। अय् जुल फिंगरप्रिन्ट अन डिपोजिट मजूसा मेगु इभिडेन्स छु डिपोजिट जुइ ले धइगु किसिमं चाहिँ सर्च जूबलय् चाहिँ छाय्धाःसा आपराधिक घटना चाहिँ फिंगरप्रिन्ट चाहिँ अपराधी पत्ता लगे यायेगु रियर हे का थाय् थाकु, छाय्धाःसा फिंगरप्रिन्ट डिपोजिट याइ हे मखु इमिसं। अपराधीतय्सं चाहिँ जिं थ्व अपराध यानागु खः, जिं थ्व इभिडेन्स त्वःतेमाः धइगु कन्सेप्ट चाहिँ दइ मखु। छाय् वंसां जिगु इभिडेन्स चाहिँ वं पत्ता लगे सकेसम्म चाहिँ छु इभिडेन्स हो, सोधे याना यंकेगु, मेटे याना वनेगु मखु ला। अय् जुइ। तर अपराधीपिंके नं वला ज्ञान दये धुंकल नि, थौंकन्हय् 21औं शताब्दी विज्ञान जिं न्हाचः धाइथें। अपराध याइपिन्सं नं चाहिँ थ्व याये ज्यू, थ्व याये मज्यू, न्हाचः फिंगरप्रिन्ट छिं त्वःता तकमा इमिसं ग्लोभ्स न्याना वयेगु। अय् गय् कथं चलाखी याःगु चाहिँ छिं खनेदत? अय् याःसां चाहिँ साइन्सं चाहिँ छु पत्ता लगे याःसा, फोरेन्सिक साइन्सया प्रिन्सिपल चाहिँ एकदम राम्रो चाहिँ छु जू, बांलाःपट्टि छु दु धायेबलय् फोरेन्सिक साइन्सं छु धाःगु दु धाःसा चाहिँ सुं नं मनू, सुं नं दुईटा वस्तु चाहिँ निगू चाहिँ कन्ट्याक्ट जुइसाथ वं चाहिँ एक आपसय् एक्सचेन्ज जुइ। एक्सचेन्ज जुया चाहिँ अन चाहिँ क्लू चाहिँ अन दइ। न्ह्याउसां वं अपराधी याःम्हस्यां नं टच जूसां भिजिबल नं जुइ, नन भिजिबल नं जुइ। भिजिबल जूला वं यंकूसां इनभिजिबल नं क्लू जुयाच्वनी अन। अय् जूलिं चाहिँ जस्तो कि हत्या याःगु जूसा चाहिँ उयो हि तासे जुइ नि, हतियारय् हि तासे जुइ अथवा उयो लनय् दक्व हि लाइ। अले व हि चाहिँ वं चाहिँ उयो कल्प्रिटं नं व उयो भिक्टिमया हि वं ज्वना वनी नि। अय् जुइबलय् चाहिँ अले वं ज्वना जक वनी मखु, इपिं तासे जुइगु कारणय् चाहिँ घटनास्थलय् नं हि थोपाल चाहिँ लगे जुइ जुल का। अले व हे घटनास्थलया हि अन्तर्गत चाहिँ थ्व हि सुया हो, भिक्टिमया खः कि अपराधीया खः पत्ता लगे याः जुल का। मेन चाहिँ थ्व हि अन्तर्गत चाहिँ व हे अन ला अपराधीत ला सिक्क क्लेभर जुइ धुंकल नि। अय् जुजुया अले उ आः एकदम मोडर्न टेक्निक चाहिँ डिएनए प्रोफाइलिङ धइगु, डिएनए आधारय् चाहिँ व्यक्ति पहिचान याः, उकियु चाहिँ एक्युरेसी 99.99%। अहिले आः तकयु टेक्निक चाहिँ एकदमै एडभान्स टेक्निक हो, एक्युरेसी दुपट्टि विश्वसनीय टेक्निक चाहिँ डिएनए खः। थ्व धाइच्वना डिएनए चाहिँ हजुर, वं चाहिँ अपराधी, हजुर। डिएनए विश्वसनीय धाल, ब्लड टिस्यु पट्टि खँ वल, गनं अपराधिक गतिविधि जूसा, भिक्टिम याइम्हस्यां अपराध याइम्हस्यां हि दुसा अन ज्वनी धइगु। द छगू न्ह्यसःया लिसः बियादिसँ। आः छुं कथंया घटना जूगु दु, अन अपराध याइम्हस्यां हि दु का, मखु ला। तर अपराध याःम्ह मनू ला बिस्युं धुंकी। व हिया रिपोर्ट थ्व खः धकाः वइ। तर अपराधी ज्वनीगु संयन्त्र छु खः ले? गय् यानाः चाहिँ फोरेन्सिक ल्याबं चाहिँ अपराधी ज्वनीगु खः कि गय् खः? मखु, फोरेन्सिक ल्याबं चाहिँ छु न्यन व जक जवाफ बी का। अय् धइगु चाहिँ व हि खः कि मखु धइगु, ह्याउँगु रंग खन, मखु ला, झोल खन, अन ह्याउँगु दाग अज्याःगु खंसा थ्व हि खः कि मखु पहिला जाँच याइ का। हि जाँच याइ नि थ्व हिया डिएनए छु खः व नं पिकाइ का। तर चाहिँ थ्व डिएनए सुनाप मिले जुल धइगु फोरेन्सिकयात न्यनेमाः का। अपराध अनुसन्धानया टिमं चाहिँ सस्पेक्ट मनूत ला ज्वनी नि। व अपराधी शंका, सस्पेक्टेड शंका जूपिं मनूतय् नाप मिले जू कि मजू धइगु इमिसं न्यनीबलय् चाहिँ इमिगु नं हानं हि कायेमाः का। रिफरेन्स दोहोरो कम्पेयर यायेमाः। इमिगु नं हि कयाः निम्हय्सिगु डिएनए म्याच यानाः मिले जूसा चाहिँ व मनू चाहिँ लिंकेज जुइ का। अपराध नाप पत्ता लगे जू खः। अपराध घटनास्थलय् व मनू प्रेजेन्स खः। नत्रसा व गय् मिले जुइ धइगु किसिमं जुइ का। अथे। छगू द फोरेन्सिक ल्याबया ज्याय् च्वंपिनिगु आः डिले जुइ फु, अथे मजुइ, छगू दसु जक खः, मखु ला। आः डिले थः हे मनू, डिले चाहिँ थःपिन्सं हे, थ्व जिं सही रिजल्ट बी मखु, जि चाहिँ भतिचा चाहिँ छिं घुस नयाः ज्या जि यायेगु, मखु ला। फोरेन्सिक ल्याबय् ज्या याइपिन्सं घुस नयाः ज्या यानाः चाहिँ गलत रिपोर्ट बिल कि ला, व रिपोर्टयात हानं जाँच यायेगु प्रणाली, थ्व रिपोर्ट फोरेन्सिक ल्याबं ब्यूगु रिपोर्ट सत्य तथ्य खः धइगु जाँच यायेगु प्रणाली छुं दु अथवा छु दु थुके चाहिँ? थ्व ला एकदमै फोरेन्सिक ल्याबया रिपोर्ट चाहिँ जनतातय्त चाहिँ एस्युरेन्स, थ्व चाहिँ जिमिसं बियागु ल्याबया रिपोर्ट चाहिँ 100% मतलब चाहिँ एकदम एकुरेसी रिजल्ट नि, विश्वसनीय रिजल्ट धइगु चाहिँ फोरेन्सिक ल्याब, न्ह्यागु फोरेन्सिक ल्याबं नं व चाहिँ एस्युरेन्स यायेमाः। आधार छु खः? आधार। व आधार छु धायेबलय् चाहिँ पहिला आधार चाहिँ फोरेन्सिक ल्याबोरेटरी चाहिँ क्वालिटी म्यानुअल दय्कू, क्वालिटी कन्ट्रोल, मतलब चाहिँ वं चाहिँ, जिं याना धकाः धयाच्वना मिले मजुल नि। मेमेस्यां छं याःगु ल्याबोरेटरी ज्या ठीक जू धायेमाल नि। अय् धायेत चाहिँ फोरेन्सिक ल्याबं चाहिँ क्वालिटी कन्ट्रोल एक्सरसाइजय् पटक पटक भाग काइ का। भाग काइबलय् मेगु ल्याबं चाहिँ जुन institute, international quality control exercise, इमिसं चाहिँ अननोन स्याम्पल बियाहइ का। अननोन स्याम्पल बियाः फोरेन्सिक ल्याबय् झीथाय् ल्याबोरेटरी दुगु चाहिँ टेक्निक युज यानाः परीक्षण यायेबलय् चाहिँ राइट रिजल्ट जूसा चाहिँ व रिजल्ट छ्वयेगु का, जाँच का। छ्वयेबलय् इमिसं चाहिँ छ्वयागु स्याम्पलया रिजल्ट करेक्ट, ए, छिमिगु ल्याबोरेटरी करेक्ट रिजल्ट छ्वयल नि, छिपिं चाहिँ सक्षम जू धइगु चाहिँ बी का। अले व आधारय् चाहिँ जिमिसं एस्युरेन्स याये जुल। अले फोरेन्सिक ल्याबलय् न्ह्याबलें चाहिँ जुन जुन टेस्ट व चाहिँ भ्यालिडेटेड टेस्ट जुइ का। भ्यालिडेटेड टेक्निक जुन खः, भ्यालिडेटेड टेक्निक चाहिँ टेस्ट याइ का, एकुरेसी। थ्व भ्यालिडेट, जिमिसं थ्व टेक्निक युज यानागु, थुकिया भ्यालिडेटेड थ्व दु धइगु किसिमं चाहिँ व चाहिँ टेक्निक जुइ का। व अनुसार चाहिँ युज याये जुल का। अले मेगु चाहिँ इन केस चाहिँ फोरेन्सिक ल्याबय् च्वंगु टेस्ट चाहिँ मजूसा, ब्युटी अफ फोरेन्सिक साइन्स छु धाःसा, फोरेन्सिक ल्याबोरेटरी चाहिँ रिप्रोड्युसिबल रिजल्ट। व धइगु चाहिँ छम्ह विशेषज्ञं याःगु रिजल्ट चाहिँ चित्त मजुया मजूसा, व इन्डिपेन्डेन्ट मेमेस्यां चाहिँ विशेषज्ञं चाहिँ हानं टेस्ट यानाः चाहिँ रिजल्ट का, निगू टेस्ट रिजल्ट चाहिँ जोडा जू खःसा चाहिँ के छु जुइ जुल, व चाहिँ विश्वसनीय। अय्सा छिं छगू रिपोर्ट बिल, व रिपोर्ट जितः चित्त मजुया, जि मेथाय् फोरेन्सिक ल्याबय् वनाः टेस्ट यात, वं रिपोर्ट ब्यू, व छिं रिपोर्ट ब्यू, नेगेटिभ मिले मजूसा चाहिँ कारवाही भागीदार चाहिँ छि जुइ। जुइ, व चाहिँ जुइ। व चाहिँ, वं चाहिँ छाय् रिपोर्ट मिले मजू धइगु लजिकलं चाहिँ। सुया कारवाही मिले मजू, छिगु मिले मजू खः, वय्कःया मिले मजू धइगु। अन थ्याक्क एक्जामिनेसन याः चाहिँ छु व चाहिँ धाःसा निगू ल्याबोरेटरी रिपोर्ट डिफरेन्स। थ्व कन्ट्राडिक्टरी रिपोर्ट चाहिँ जिमिथाय् ल्याबोरेटरी नं वइच्वंगु, जिमिसं चाहिँ गय् यानाः सल्भ याये धकाः धाःसा चाहिँ कन्ट्राडिक्टरी रिपोर्ट जुल कि चाहिँ विशेषज्ञ, तीनजना विशेषज्ञ, तीनजना विशेषज्ञ बोर्ड गठन जुइ का ला। बोर्ड गठन जुइबलय् चाहिँ बोर्डं चाहिँ तीनजनाया राय चाहिँ सेम जुइमाल नि। तीनजनाया राय सेम मजूसा चाहिँ छु जुल? व चाहिँ रिपोर्ट मिले मजुल का। अय्जूगुलिं चाहिँ इन्डिपेन्डेन्ट स्वम्हेसिया रिजल्टया चाहिँ सेम रिजल्ट, व टेस्ट याःगु चाहिँ मिले जू कि मजू, व अनुसार चाहिँ व्यवस्था दु का। विशेषज्ञ बोर्ड गठन याःगु धइगु। व अनुसार। चाहिँ थुइपट्टि एभिडेन्सया खँ ल्हायेसा सबुत हे जुइ मला। सबुत। गय् कथंया प्रकारया चाहिँ सबुत दइ छ। छिकपिन्सं चाहिँ गुगु कथंया, जस्तै सँ जुइ फु, गुम्हेसिया लुसि जुइ फु, हि जुल, डिएनए जुल, भोइस रेकर्ड जुइ फु, मला, थ्व सुया पेन जुइ फु। गय् कथंया सबुत चाहिँ छिकपिन्सं उया आधार मानेर चाहिँ फोरेन्सिक ल्याबं चाहिँ जाँच याइ? व चाहिँ फोरेन्सिक डिफरेन्ट फिल्ड दु। फोरेन्सिकया चाहिँ घटनास्थल, घटना चाहिँ डिफरेन्ट डिफरेन्ट किसिमया घटनास्थल, हत्या घटनास्थल जुल, विष नयाः सीगु घटनास्थल जुल, लागू औषधि जुल, अथवा डकुमेन्ट केस, ह्यान्डराइटिङ, फिंगरप्रिन्ट रिप्लेस यायेगु जुल, नकली सकली नोट दय्कूगु जुल, पासपोर्ट चेन्ज यायेगु जुल, मखु ला, खुया यंकूगु केसय् चाहिँ अछिं जुल, छुरा रेप यायेगु जुल, अछिं ग्लास तछ्यानाः दुहां वःगु जुल, मखु ला, सु प्रिन्ट जुल, फुट प्रिन्ट जुल, एक्सिडेन्ट केसय् जुल, अल्कोहल नःगु खः कि मखु धइगु केस जुल, डिफरेन्ट केस दु, केमिकल दु, बायोलोजिकल दु, फिजिकल दु। व चाहिँ केस अनुसार चाहिँ घटनास्थलय् छु इभिडेन्स चाहिँ डिपोजिट जुल, भौतिक सबुत छु प्राप्त जुल, व अनुसार चाहिँ परीक्षण जुइ का। गुलि तक थाकु थ्व ज्या यायेत चाहिँ? व चाहिँ ज्या यायेत चाहिँ थःथःगु एक्सपर्टिज अनुसारं चाहिँ ज्या जुइ। व जुइबलय् चाहिँ ट्रेनिङ एक्सपर्टिजं ज्या याये धुंके चाहिँ अपाय्सकं चाहिँ थाकु मजू का। थ्व फोरेन्सिक ल्याबया ज्या यानाच्वनागु खँ ल्हानाच्वनागु थ्व चाहिँ आपराधिक गतिविधि नाप नं सम्बन्धित जुल। आपराधिक गतिविधि धायेबलय् कथं हे छगू मेगु पक्ष धइगु छगू आत्महत्यापट्टि पक्ष नं वइ मला। आत्महत्या धइगु चाहिँ थःम्हेस्यां नं याःगु जुइ फु, तर थौंकन्हय् अझ आत्महत्या ला छु जुल धाःसा नि, आत्महत्या याइम्हेस्यां चाहिँ जितः चाहिँ आत्महत्या याःगु खः, थ्व मनूया कारणं जि आत्महत्या याःगु जुल धाःसा नं अझ कानुनया सजाय भागीदार दइगु न्हू कानुन नं लागू जूगु थुगु अवस्था चाहिँ आत्महत्यापट्टि चाहिँ रिजल्ट चाहिँ छिकपिन्सं गय् याना हये, गथे कि जिं छगू धाइच्वना, आत्महत्या यात वं मला, व थः आफै आत्महत्या याःगु खः अथवा उइत सुनां आत्महत्या यात उइत यानाब्यूगु खः मला, फिजिकल्ली नै उइत एट्याच यानाः सुनां उइत कि गःपट्टि खिपाखापा चिकाः यख्खानाब्यूगु अथवा वं याःगु, व थः आफै यख्खानाः सीगु खः अथवा मेपिन्सं यख्खानाः उइत स्याःगु खः धइ। अय् टेस्ट फोरेन्सिक ल्याबं याइ कि मयाइ? फोरेन्सिक ल्याबं चाहिँ अन याः, फोरेन्सिक साइन्सया छगू ब्रान्चं याइगु खः। व चाहिँ कज अफ डेथ चाहिँ आत्महत्या ह्याङ्गिङ खः कि मखु धइगु चिज चाहिँ पोस्टमार्टम डाक्टर साहेबपिन्सं चाहिँ याइगु जुल का। झीसं लास जुइसा चाहिँ ह्याङ्गिङ, वं चाहिँ गोली लागे जूगु घाउ गय् खः, छुरा रेप याःगु घाउ गय् खः, मखु ला, ह्याङ्गिङ जुइबलय् चाहिँ थन झी घाँटिया चाहिँ हार्ड टुक्रा जुइगु जुल का, थन प्रेस जुइबलय्, व जुइबलय् व सिम्पटम्सया आधारय् चाहिँ ह्याङ्गिङ खः कि छु, होमिसाइड खः कि छु खः धइगु, व चाहिँ कज अफ डेथ चाहिँ डाक्टर साहेबपिनिगु चाहिँ फिल्ड जुल का। व चाहिँ पोस्टमार्टम। पोस्टमार्टम। पोस्टमार्टमया रिपोर्टया खँ व छिकपिं नाप चाहिँ सम्बन्धित चाहिँ दु? पोस्टमार्टमया व जिमिगु नाप सम्बन्ध चाहिँ मेन चाहिँ टक्सिकोलोजी केस हे दु का। छाय्धाःसा टक्सिकोलोजी केस जुल अथवा डिएनए यायेमाः, इमिसं चाहिँ पोस्टमार्टम यानाः चाहिँ इमिसं स्याम्पल कलेक्सन याइगु जुल का। स्याम्पल कलेक्सन यानाः चाहिँ परीक्षण याः, पोइजनिङ कज अफ डेथ जूसा चाहिँ पोइजन नयाः स्यू खः कि मखु, विष नयाः स्यू खः कि मखु धइगु पत्ता लगे यायेत वं चाहिँ स्याम्पल लिकया बी का। पोस्टमार्टम यानाः भिसेरा जुल, मखु ला, रगत जुल, अन याःगु चाहिँ स्याम्पल लिकया जुइबलय् अले टेस्टय् चाहिँ टक्सिकोलोजी चाहिँ व भिसेरा चाहिँ पोइजन बाकी दु कि मरु, रिमेनिङ पोइजन नःगु खःसा पोइजन पत्ता लगे जुइ, पोइजन मनःगु खःसा चाहिँ पोइजन दइ मखु। व अनुसारं चाहिँ पोइजनिङ केसय् कोअर्डिनेसन चाहिँ फोरेन्सिक फिल्डय् चाहिँ दक्व साइन्स नाप चाहिँ यायेमाः। तर छिगु दक्षता, छिगु विज्ञतायापट्टि खँ ल्हायेगु खःसा छि चाहिँ लागू औषध सेवनय् नं छि चाहिँ विज्ञ जुजुल। हजुर। अले मेगु चाहिँ हानं मू डिएनएपट्टि नं छि विज्ञ जुजुल। थ्व निगू विषयवस्तु चाहिँ गुकथं छि नाप स्वापू जुल, छि चाहिँ गुकथं थ्व विषयवस्तु चाहिँ विज्ञ खः, व छकः नं धयादिसँ। जि चाहिँ लागू औषध, जि चाहिँ केमिस्ट्री यानाः चाहिँ जोइन जुयागु जुल। केमिस्ट्री धायेबलय् चाहिँ लागू औषध नं केमिकल पार्ट हे जुल। केमिस्ट्री हे उयो लागू औषध धइगु चाहिँ छु खः धइगु केस चाहिँ लागू औषधि परीक्षण बारे चाहिँ जि थुके ल्याबोरेटरी वये धुंकाः जि तालिम काये, बेसिक तालिम व एडभान्स तालिम निगुलिं काये, युएनं कन्डक्ट यायेगु तालिम काये मौका जुल। व अनुसार लागू औषध धायेबलय् चाहिँ छुं नं सस्पेक्टेड मनू नं ज्वनावल का, पाउडर ज्वनावल, अछिं ज्वनावल, भन्सारय् क्यात, अथवा सस्पेक्टेड थासय् सिज यात धाःसा चाहिँ थ्व व्हाइट पाउडर जुल का। आः थ्व व्हाइट पाउडर हे खः ला कि लागू औषध हे शंका छ, थ्व हिरोइन खः कि मोर्फिन खः कि मखु ला, छु खः धइगु चाहिँ हिरोइन खः कि मखु धइगु जाँच यायेमाल कि चाहिँ व स्याम्पल चाहिँ फोरेन्सिक ल्याबय् हइ का। अले व फोरेन्सिक ल्याबं चाहिँ जाँच यानाः चाहिँ अछिं यानाः याइ का। ए, व डिएनए टेस्टया खँ ल्हानाच्वंगु दु, न्हाचः डिएनए खँ। खासै छु खः, जुइगु चाहिँ छु खः? डिएनए चाहिँ गय् कथं आपराधिक गतिविधि चाहिँ पत्ता लगे जुइ मला। जस्तै थुके जिं यक्वसिया अनुसार डिएनए धाःसा त रेप केस नाप सम्बन्धित जुइ फु मला, हत्या नाप नं सम्बन्धित जुइ फु। छु छु कथंया घटना नाप चाहिँ डिएनए चाहिँ स्वाना वइ? डिएनए के गबलय् यायेगु धकाः डिएनए चाहिँ क्राइम चाहिँ मर्डर केस जुल, हत्या याःगु केस जुल, रेप केस जुल, अथवा मेन चाहिँ पर्सन चाहिँ घटनास्थल नाप सम्बन्धित मनू खः कि मखु धइगु चाहिँ पत्ता लगे यायेत चाहिँ अन चाहिँ बायोलोजिकल इभिडेन्स दयेमाल का। डिएनए टेस्ट यायेत छु हे माःगु खः कि छुं कथं सँ अथवा न्ह्यागु नं जुइ। डिएनए चाहिँ डायग्नोसिस याइगु चाहिँ छिकपिं खः। डिएनए डायग्नोसिस यायेत स्याम्पल माल। स्याम्पल हि नं जुइ फु, सः नं जुइफु, लुसि नं जुइफु, अले बोन नं जुइफु, बोन धाये हड्डी, क्वें नं जुइफु, मखु ला, अले चाहिँ रियाल जुइफु, अले टिस्यु जुइफु, टिस्यु लायु टुक्रा नं जुइफु, अले रियाल जुल, व जुल, अले स्पर्म, मतलब वीर्य जुल। व चाहिँ रेप केसय् चाहिँ वीर्य, मेल कम्पोनेन्ट वीर्य पावय् जुइ जुल। थ्व मध्ये चाहिँ न्ह्यागु हे स्याम्पल जूसां चाहिँ DNA याये फइ का। छम्ह हे मनूया जूसा चाहिँ DNA दक्वलिसं सेम हे जुइ का। ए, DNA test यात बायोलोजिकल नमुना धाइ का। बायोलोजिकल नमुना न्ह्यागु जूसां ज्यू। हि हे माः धइगु मदु। रियाल जूसां ज्यू, हिसां ज्यू, घटनास्थलय् छु पावय् जुल, व अनुसार। कम्पोनेन्ट नं चाहिँ एक्युरेट DNA पिहां वइ खः कि अथवा न्ह्यागु नं न्ह्यागु नं पिहां वइ, तर चाहिँ म्याक्सिमम चाहिँ अले घटनास्थलय् ला छु दु व अनुसार उयु DNA याये माल छु। तर रिफरेन्स स्याम्पल कायेबलय् चाहिँ रियाल, रियाल धाःसा थुक अथवा ला र अथवा हि निगू चाहिँ न्ह्यागु काःसां ज्यू का। रिफरेन्स स्याम्पल, सस्पेक्टेड मनूतय् चाहिँ DNA sample कायेत चाहिँ व स्याम्पल चाहिँ। छकः निकः झीत नं DNA test याये माल। हजुर। बेस्ट उपाय चाहिँ हि हे जुल का मला। हि नं ज्यू, स्वाब नं ज्यू। ओके। बकल स्वाब। थ्व धाइच्वनाबलय् चाहिँ दिदी थुकथं चाहिँ छम्ह मिसा व्यक्तित्व मला। हजुर। थुकथं थ्व याना फिल्डय् ज्या यानाच्वने, समाज, छेँ परिवारं चाहिँ गुलि तक थाकु, गुलि तक अःपुल, थथे थथे ज्या यायेबलय् चाहिँ छितः चाहिँ वनेत छेँनं पौ दु कि मदु, गथे दु? मदु, थुके ला चाहिँ धायेमाल धाःसा एकदमै भाग्यमानी धायेमाल, बाया सिक्क ब्वंकेगु इच्छा छु। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ बा, व नं हानं साइन्स हे ब्वंकेगु। न्हापा ला SLC first division वल कि साइन्स ब्वनाः डाक्टर जुइ धइगु इच्छा जुइ, दक्व डाक्टर जुइ मखु धइगु किसिमं चाहिँ झी जुल मखु ला। अय्‌जूबलय् साइन्स हे ब्वना, साइन्स ब्वना चाहिँ अले फोरेन्सिक साइन्स नं ब्वनागु जुल, अले अय्‌जूगुलिं अले DNA जूगु विषय एक्सपर्ट उके थेसिस नं यानागु जुल मास्टर्स लेभलय्। अय्‌जूगु जुयाः चाहिँ अपाय्‌सकं छेँयु परिवारं चाहिँ छुं हे थाकु मजू का। एजुकेसन जूगु बारे खँ ल्हाये मास्ति, जिगु एजुकेसन चाहिँ गथे दु? जिगु एजुकेसन धायेबलय् चाहिँ मास्टर्स इन फोरेन्सिक साइन्स जुल, मास्टर्स इन केमिस्ट्री, निगू विषयलय्। मास्टर्स इन केमिस्ट्री चाहिँ TU नं यानागु जुल, Masters in Forensic Science, University Science Malaysia नं चाहिँ यानागु जुल का। उइ अलावा चाहिँ डिफरेन्ट ट्रेनिङ चाहिँ कयागु दु, लागू अवसर जुल, मेगु चाहिँ डिफरेन्ट चाहिँ ट्रेनिङ कयागु दु। अले छि चाहिँ विभिन्न कथंया संस्थाय् नं आबद्ध जुयाः ज्या यानाच्वंगु दु, गथे कि लाइफ मेम्बरया खँ ल्हाये मास्ति, आजीवन सदस्य, नेपाल फोरेन्सिक सोसाइटी, हजुर। नेपाल केमिकल सोसाइटी, थिमिगु संस्थाया ज्या चाहिँ छु खः? व चाहिँ व प्रोफेसनलय् लगे जूपिनिगु चाहिँ एकबद्ध अनुसारं उयो हक अधिकारया लागि चाहिँ छुं धायेगु अथवा वयु सब्जेक्टया बारे चाहिँ जानकारी बियु, सेमिनार यायेगु, जानकारी बियु, ट्रेनिङ बियु, फोरेन्सिक सोसाइटी धायेमाःसा चाहिँ लयर्सत जुल, इमित पुलिसतय्त जुल, इमित ट्रेनिङ बियु, जानकारी बियु, कन्सल्टेन्ट यायेगु, अन्याउ अन्याउ जुल। छिला थ्व ब्वने धुंकाः चाहिँ रिटायर लाइफ जीवन चाहिँ हनाच्वंगु दु मला। हजुर। थुकिपट्टि शिक्षापट्टि खँ ल्हाये माःसा छि पिने ब्वना वये धाइदिल। हजुर। नेपालय् आः थन ब्वने माःसा मला छिगु थौं खँ न्यने धुंकाः सुनां उदाय् मस्तय्त जिं नं थ्व ज्या याये इन्ट्रेस्ट दु धाःसा वय्कःपिन्सं थन ब्वनाः तिके थःगु करियर डेभलप यायेगु अवस्था दु कि मदु, गुलि तक थाकु, गुलि तक अःपु? फोरेन्सिक साइन्स चाहिँ थन नेपालय् सुरु हे मजूनि का। आः झीसं ब्वनेमाःसा इन्डियाय् वनेमाःगु जुल। इन्डियाय् कोर्स, BSc यायेगु, मास्टर्स यायेगु चाहिँ कोर्स चाहिँ इन्डियाय् ब्वनेमाःगु जुल, मखु ला। तर ब्वना वःसा चाहिँ एकदमै चाहिँ स्कोप चाहिँ दु का। छाय्धाःसा ब्याकग्राउन्ड सब्जेक्ट चाहिँ साइन्स जुल का। साइन्स, केमिस्ट्री याःसां ज्यू, बायोलोजी याःसां ज्यू, BSc science याःसां, अझ त ISc यानाः नं वने ज्यू। ब्याचलर्स इन फोरेन्सिक साइन्स नं ब्वनेगु दयेधुंकल। यदि धायेत, आः छि थ्व धयाच्वने धुंकाः चाहिँ, यदि थ्व सब्जेक्ट बांलाक ब्वनाः थःगु करियर डेभलप यायेगु खःसा, SEE ब्वनाच्वंपिं मस्तय्सं चाहिँ गुकथं चाहिँ ज्या याये फइ? थुइत चाहिँ गुकथं थः ब्वनेत छु छु याये माल? प्रारम्भिक चरण चाहिँ छु खः? SEE ब्वंपिं मनूतय्सं चाहिँ इमिसं चाहिँ पहिला चाहिँ इन्टरमिडिएट साइन्स ब्वनेमाल। मखु ला, साइन्स चाहिँ कम्पल्सरी जुल। अले साइन्स ब्वने दुने चाहिँ इमिसं चाहिँ ब्याचलर्स इन फोरेन्सिक साइन्स नं अप्लाई याये जिल, ब्वने जिल, युनिभर्सिटी, इन्डिया डिफरेन्ट युनिभर्सिटी दु, अथवा अले ब्याचलर्स ब्वने दुने, अथवा ब्याचलर्स साइन्स यानाः मास्टर्स इन फोरेन्सिक साइन्स याःसां ज्यू। तर चाहिँ फोरेन्सिक साइन्स हे ज्या यायेगु खःसा चाहिँ फोरेन्सिक साइन्स हे ब्वनेमाः धइगु नं मरु, वइके चाहिँ साइन्स फिल्ड कयाः ट्रेनिङ काःसां ज्यू। पोस्ट ग्रेजुएट अथवा डिप्लोमा कोर्स अन्याउ कायेगु नं दु। थः अनुसार। रिटायर लाइफ हनाच्वंगु थ्व इलय् चाहिँ आः छिं आखः ब्वंकेगु मरु नं धयादिल। हजुर। थ्व नेपालीपट्टि खँ ल्हाये माःसा थन चाहिँ आखः ब्वंकेगुपट्टि मरुगु अवस्था छिं गु न्ह्यथनादिल नि। थ्व धयाच्वनागु दु, हानं छिं चाहिँ थौंकन्हय् अध्यापन नं यानाच्वंगु दु, मला, अध्यापन चाहिँ गुकथं यानाच्वंगु दु? अध्यापन धाःसा झी फोरेन्सिक साइन्स, फोरेन्सिक ल्याबोरेटरी धइगु हे अपराध अनुसन्धानयात हेल्प यायेगु जुल। अपराध अनुसन्धानय् हेल्प याइपिं मनूत सु धाःसा वकिलत जुल, वकिल, पुलिस जुल, मला। अले आः लले त आः झी देशय् नं चाहिँ एकदम अपराध अनुसन्धान, इन्भेस्टिगेसन चाहिँ बांलाक यायेमाः, एजुकेसनय् नं बांलाक तयेमाः धइगु किसिमं जूगुलिं ल ब्वनीपिनिगु कोर्सय् BA LLB, मखु ला, कोर्सय् चाहिँ फोरेन्सिक साइन्स चाहिँ छगू सब्जेक्ट चाहिँ अप्सनल सब्जेक्ट तःगु दु का। कम्पल्सरी मखु, अप्सनल सब्जेक्ट। रिटायर लाइफय् चाहिँ अले अन आखः ब्वंके ज्या नं। हजुर, अन चाहिँ आः जिगु चाहिँ एक्सपर्टिज चाहिँ युज चाहिँ इमिसं चाहिँ रिक्वेस्ट याःबलय् चाहिँ जिं चाहिँ अन निगू कलेजय् चाहिँ ब्वंकाच्वनागु दु का, ल कलेजय्। धारे आर्थिक रूपं नं सक्षम जुइगु अवस्था चाहिँ खः का, थ्व ब्वने फुसा चाहिँ। ब्वने फु। थाकु, गुलि तक थाकु? आर्थिक अवस्था चाहिँ थःगु फर्म दया, जस्तो फिंगरप्रिन्ट, ह्यान्डराइटिङ असिन जूसा। तर चाहिँ प्राइभेट झीसं डिटेक्टिभ अज्याःगु छुं फेसिलिटी मरु जुया चाहिँ प्राइभेट थःम्हेस्यां खोले यात चाहिँ थःगु ल्याब यात चाहिँ सस्टेन यात थाकु, गभर्नमेन्ट सपोर्ट माः। छाय्धाःसा कानुनी रूपं चाहिँ गभर्नमेन्टं थ्व ल्याबय् या धयागु चाहिँ कानुनी प्रावधान अनुसारं चाहिँ याये माःगु चिज जुल का थुके। अय्जूगु जुया चाहिँ थः पर्सनल यात चाहिँ भतिचा थाय् थाकु का। अध्यापनय् चाहिँ ठीक जू का। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। थौं 201 ब्वसं थन तक झायाः न्हूगु विषयवस्तु जुइफु उदाय् सः निंतिं, उदाय् समाजया निंतिं, उदाय्‌त नं थुकथं थौं फोरेन्सिक ल्याबय् दु धयागु छगू गौरवया विषय नं जुल। थन तक झायाः थःगु समय नं जिमित बियादिल। ज्याझ्वः लिपांगुलिइ छगू न्ह्यसः जिं तयाच्वना न्ह्याबलें। उदाय् समाजं बुधबार पतिकं थ्व गु रेडियो प्रोग्राम, मखु ला, उदाय् सः ज्याझ्वः धकाः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व ज्याझ्वःया बारे छिं थःगु नुगः खँ छु दु कनादिसँ। थ्व प्रोग्राम चाहिँ एकदमै बांलाःगु प्रोग्राम खः। थुकिया चाहिँ यानाः चाहिँ एकदम उदाय् समाजय् चाहिँ मेम्बरत अथवा उदाय्‌त झी गन गन थ्यंले छु छु भेराइटी, छु छु किसिमं वंले गन गन यानाच्वंगु दु धयागु किसिमं इन्भल्भ जुयाच्वंगु दु, जानकारी नं प्राप्त जूगु दु। थ्व चाहिँ न्ह्याका यंकाच्वनेमाः। आः 200 इपिसोड सिधल धाःसा बिजेनजी एकदम सुभाय् बियाच्वनागु दु, भिन्तुना नं बियाच्वनागु दु, थ्व सफलताया लागि एकदमै। अवश्य नं यक्व यक्व सुभाय्। छिकपिनिगु साथ, सल्लाह, सुझाव थुकथं दुसा झीसं 200 मखु, 400 तक नं थ्यंकी धइगु झीगु कामना जुयाजुल। थन तक झायाः थःगु मू वं ई जिमित बियादिल। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना। छितः नं जितः थन ब्वनाः जिगु चाहिँ छुं खँ चाहिँ तयेगु चाहिँ मौका बियादीगु जुयाः चाहिँ छितः नं यक्व यक्व सुभाय्। अवश्य नं बिनु शोभा तुलाधरजुयात जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अवश्य नं थौं वय्कः नाप खँल्हाबल्हा याये धुंकाः वय्कलं धयादीगु खँ छिकपिन्सं नं नुगलय् वाःचाला जुइ। अय्जूगुलिं वय्कःया अनुभव, वय्कलं यानादीगु अनुभव धइगु छगू बिस्कं कथंया अनुभव जुल। राष्ट्रिय विधि विज्ञान प्रयोगशालाया संस्थापक दुजः जुयाः वय्कलं गु च्वन्ह्यानाच्वंगु दु, व छगू तःधंगु खँ खः। उदाय्‌तय्सं नं थुकथं छगू आपराधिक गतिविधि, अले आपराधिक ज्याखँय् छगू निरीक्षण यायेगु ज्याखँय् च्वन्ह्याःगु दु, व छगू तःधंगु वस्तु जुल। उदाय् सः ज्याझ्वःया मू ताःतुना मू आजु धइगु हे थ्व हे खः। न्हून्हू कथंया उदाय् व्यक्तित्वपिन्त थुकथं हयेगु, अले वय्कःपिं समाजय् यानाच्वंगु योगदानया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिन्सं बियाच्वंगु योगदानया खँ कनेगु हे थुगु ज्याझ्वःया मू ताःतुना व मू आजु जुल। अवश्य नं जिं थुगु ज्याझ्वलय् ताःलाः धइगु आशा भलसा नं जिं कयाच्वना। थौं उदाय् सः ज्याझ्वःया 201 ब्व थ्यंगु दु। मदिक्क झीसं थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत ताःलाः धइगु हे छिकपिनिगु साथ सल्लाह सुझाव हे जुल। अय्जूगुलिं छिकपिन्सं थुकथंया साथ सल्लाह सुझाव न्ह्याबलें बिगेन तुलाधरयात दइ धइगु आशा भलसा कासें थौं ज्याझ्वलय् ब्वति कयादीम्ह बिनु शोभा तुलाधरजुयात नं यक्व यक्व जिं सुभाय् देछासें वय्कःया पलाः न्ह्याबलें थुकथं सुथां लायेमा धइगु कामना नं यासें थौंया ज्याझ्वलय् जि बिगेन तुलाधर नं बाया वनेगु उजं फ्वनाच्वना। हानं मेगु वालय् 202 ब्व ज्वनाः वयेगु बचं बिसें आइतबाः सुभाय्, छिकपिनिगु दिं भिं जुइमा, सुभाय्। जबदेखि स्कुटर आयो, सबले स्कुटर त केटीको लागि हो भन्थे।